पापी ने तो सारा दिन उड़ै ही घोळ दिया, तेरी ताई कै बैठी बैठी, हैं? हाँ। और काम करणा पड़्या है घणा ही। हाँ बेटी, ए कित जाके आई सै तू? कॉलेज में जाऊंगी ताई, और कड़ै जाऊंगी? बेटा, कॉलेज में जा हो तो बात तेरी ठीक सै, फिर ये लत्ते तो ढंग के पहर लिया कर बेटी। के ना लग रहा इनका ढंग का? बेटा, इतनी जोर की ना बोलै, ओढ़ ओढ़ लत्ते पहर दी, सुथरे ना लाग्या करै सैं। अच्छा, और क्यां में सोहणे लागैं हैं? बेटा, पूरे कपड़े होया करै सैं। गाम की छोरियां इतने कपड़े पहरे नहीं, ये शोभा कोनी लगदे। इतनी मेरे तै शिक्षा ना देवै, तू पहरै है ना ये डींगरे से, के है ये, तू पहरी रख। देख बेटा, मैं तो ठीक। इसने तो ठीक पहर राखे अपनी जगह। मेरी जगह भी मेरे ठीक है। बेटा, तू इब्बे बाळक सै, तन्नै ना बेरा इब्बे। अर कोई छोटा बड़ा समझावै ना, उसकी बात मान लिया करै। गलत ना शिक्षा देंदे तन्नै, आच्छी देवां सां। ए ताई, अपनी शिक्षा ना अपने धोरै राख, मन्नै जरूरत ना है इसी शिक्षा की। ए बेबे, मेरी माँ तन्नै सही समझावै है, अर बड्डे छोटे के सामणे कोनी बोल्या करै। तेरी माँ है ना, तेरे तक सीमित रहै, मेरे तै ज्यादा समझाण की जरूरत ना है। बेबे, न्यू कोनी बोल्या करै। ए बेटी, थोड़ी आराम तै बात कर ले। मैं भी तेरी ताई सूं, कोई दूसरी ना सूं, अर मेरे घर की इज्जत सै तू, अर समझाणा मेरा फर्ज सै। तेरी माँ होंदी ना, तो मन्नै कहण की जरूरत ना पड़ै, वो आपे समझा ले। घणी संस्कारी थी अर घणी अच्छी थी वा तो। मैं तो इसे पहरूंगी, मेरी मर्जी है। बेटी, या के मर्जी सै? ए ढंग की बात कहंदी हो तो हम तेरी मान ल्यां, अक मर्जी सै छोरी की, कर लेण दे, कोई बात कोनी। ए थोड़ी बहुत नू तो देख ले। ताई, रपिये लाग रहे हैं इनके, मेरे बाबू ने दवाए हैं ये। 200-200 रुपया आले ना पहरूं, संदूक में तै काढ़ेड़े। देख ताई, घणा दिमाग खराब करण की जरूरत ना है, पहलां ही घणी गर्मी हो रही है। ए बेटी, ए घर नै चली जा। चली जांगी फिर, तै रोकी है, मन्नै कही थी तै रुक, मेरे गेला बतला। आजकल के बाळकां में तो इतनी आग हो रही सै, बोलण का ए धर्म कोनी। पहले ही समझाया करदे ना छोटा बड़ा, तो मान्या करदे, सुण्या करदे। अर तेरे चाचा नै जमा ए शर्म कोनी आंदी। ये ओढ़ ओढ़ कपड़े के ल्या के दिए सैं उसनै? माँ, चाचा ल्या के देवै, जदे तो पहरदी होगी वा। ये के आग ल्या के दिए हैं कपड़े? हो ढंग के बाळक सुथरा लागै पहरै तो पूरे, हैं? ये के कपड़े? चल, मैं उस तेरे चाचा तै बात करूंगी, चाल किनै। अरे हाँ, सुण ली तेरी बात। है मेरे ऐसा जन भोग दिखाए रखो, पार्टी भी हो जाएगी। काम तो कर ल्यो, पार्टी जोगा। हाँ तो फिर, अरे कर दे, कर दे, चिंता ना करे तू। ए, के हो गया? हैं? के होया था बाबू, वा ताई किमे किमे कह है। ताई किमे किमे कह है? कौन सी ताई कह है? ताई के हजार सैं, वा मेरली ताई, तेरी भाभी। ऐसा के कह दिया, क्यों बताओ भी की? बाबू, के कहणा है उसके धोरै, कपड़े बाबत टोकी जा मन्नै, जदे देखे जदे। मैं उन तै किमे कहूँ, किसे कपड़े पहर दियो, 200 आले सूट पहरे, मन्नै कही उन तै 200 आले पहरी हांडै तू। बावली बेटी, तन्नै अच्छा भला बेरा है अक वा पुराणे टेम की बीरबानी है, पुराणे विचार सैं, अर कह दिया तो कोई बात कोनी, मैं समझा दूंगा। तो मेरे तो ना है ना पुराणे विचार। तो तेरे कोनी तो के हो गया? तो मन्नै तो पहर लेण दे, मेरा के, मन्नै के कर राख्या है? तन्नै किमे कोनी कर राख्या, ठीक सै। दूसरा की सुण के अपणा दिमाग खराब नहीं करया करते। तो समझा लिए उसनै। समझा दूंगा मैं, ठीक सै। अर तू ना घुळिए, फिर भी बड्डी सै तेरे तै, तेरी ताई लागै। इब के बोली ना फालतू, मैं घुळूंगी, मन्नै ना बेरा। बस या एक कसर रह रही है, घुळूंगी। जो मैं कहण लग रहा, मैं कह दूंगा ना आपै। बस, तन्नै के मतलब है? कोनी, कह देवै तो इतनी बोले कोनी वा। बावली बेटी, तू क्यों टेंशन लिया करै? ओढ़ पहर, खा पी, मौज कर। बाबू, मेरी मौज तै जळै है वा, उसके धोरै तो किमे सै कोनी उढ़ाण पहराण नै। ए बेटी, तू न्यू कर, जाके चाय पाणी पी ले, और उसनै मैं आप समझा दूंगा। अच्छी ढाळ समझा दिए। हाँ, समझा दूंगा। भाभी, बावली ये बात करै, बता, आजकल दुनिया ओढ़ै पहरै है, या कोई नहीं पहरै है। नू बता, कद तै नू छुप छुप के मिलेगा? कहणा के चाहवै, सुथरी ढाळ बोल ले। ब्याह की बात कर घरां। किस तै बात करणी है? किस तै के? तेरे बाबू तै बात कर अपणे ब्याह की। बाबू तै? बाबू तै बात ना हो सकै। क्यों ना हो सकै? बावली, यो गुआंढ का मामला रह गया। आप ए सां गुआंढी, गुआंढ में भाईचारा हो है। गुआंढ में भाईचारा? हाँ। फिर इब? इब के फिर? इब तो तू ए देख जो करणा तन्नै। इब ब्याह ना करै मेरे तै? फिर मैं कद नाटूं ब्याह करण तै? तू हाँ भी ना भरदा, नाटदा भी कोनी। फिर के करूँ इब? कौन सा कुआं में पड़ूं? तू कर ले तेरे घरां बात। मैं के बात कर लूँ? मेरे ऊपर भी या बात लागू है। जब तू मेरा साथ देणा है तो एक ऑप्शन और है। के? आपां कोर्ट मैरिज कर ल्यां। कर ले। तैयार है? कती। फिर इब्बे करेगी, चाल किमे खा पी ल्यां। कूद जा तै। आ जा। माँ ए, ए माँ। हाँ बेटी, आ जा। ए माँ, ए भारी ने तो छोड़ दे, तने एक बात बताऊं, छोड़ तो। ए, के हो गया इसा, बता। वो मेरे चाचा वाली छोरी कोनी तनु? हाँ। वो नी, वो बर्थू कोन्या, उसके छोरा गेली पार्क में बैठी थी। पार्क में बैठी थी? हाँ माँ, पार्क में बैठी थी और हाथ में हाथ घाल्या बैठी थी वा। ए, के बोलण लाग रही सै तू? हाँ माँ, मैं सच कहूँ हूँ। तने दाऊ देखी सै के? देखी है माँ मन्ने मेरी आँख्या तै। ए, कदे और कोई हो? ना माँ, तनु थी। अच्छा ही, इसे काम कर दिए छोरी ने। हाँ माँ। हाँ, ये तेरे चाचा की आँख फूट रही सै, उसने कोन दिखदा किमे भी। नू बेरा अक स्याणी बेटी हो रही है, इसकी संभाल कर ल्यूं, क्यां की संभाल नहीं करदा वो जमा भी। मेरे तो चिंता होगी। देख बेटी, नू कहा करे सैं, बिना माँ की बेटी नू बिगड़े। इब इसने कौन कहवा जाके न? कह भी तो कौन कह सकते? दूंगी ना, नू कहेंगे अक माँ कोनी इसका, जिद कहने लाग रही सै, कहंदी भी अच्छी कोन लागूं ना। बेटा, मेरी बात सुन। हाँ माँ। यो किसे के आगे जिक्र ना करिए तू। ठीक है। ठीक सै? जब कोई बूझे ना, तो कह दिए मन्ने कोन बेरा किसी बात का भी। ठीक है। और मैं तेरे चाचा धोरे जाके आऊँ सूं। ठीक है माँ। ठीक सै, और रोटी खा लिए। ठीक है माँ। बता, जाके आऊँ। आओ भाभी। क्या कर रहे सो? क्या कर रहे हो? अपना खाट घाल ले बैठे हो, होक्का घूंट मारो। वा तो बात ठीक सै, थोड़ा घर कानी भी नू ध्यान दे ल्यो, बेटी स्याणी हो रही सै। बेटी स्याणी हो रही है? भाभी, तू कहना के चाहो? मेरे तो को समझ में आए ना, घर कानी ध्यान और मैं नहीं दूंगा तो दूसरा कौन देगा? ध्यान तो थमने ही देना पड़ेगा। अर नू कहा करे, घर क्यां का ध्यान पाछा पड़ा करे, पहली बाहरल्यां का ध्यान पड़ जाया करे सै। भाभी, तू बात ना घुमा के कहवे है, सीधा सीधा कहवे ना, के कहना चाहवे है? मैं न्यू कहूँ, थमने छोरी घणी सर पर चढ़ा ली, और इतना सर पर चढ़ाना अच्छी बात कोनी सै ना। थमने एक बात का बेरा सै, भरथू का छोरा के धोरे बैठी थी पार्क में, और वो भी हाथ में हाथ घाली। भाभी, सोच समझ के, बिना माँ की बेटी है, सुन्नी कोनी। सुन्नी ना बतांदी, म्हारी अपनी सै ना, जिद कहण खातर आई सूं। अपनी सै ना तो अपने ढाल बात करे, ठीक सै? तू के बोलण लागी, तन्ने भी बेरा है। और थाम ही के कहण लाग रहे सो? कोई बात बताओ है ना, तो कोई होड़ ही कहंदा होगा, बिना होड़ी कोई ना कहवे। मन्ने बेरा है, तू मेरी छोरी ने देख के ऊं जले है, कदे तो उसके लत्ते कपड़े पे, आज न्यू कहे बोले पार्क में बैठी थी। के बना रही ताई तै? देख ले, ये लक्षण सिखा रखे हैं। तो फिर तेरे बोल किसे हैं, जिसे बोल रही? बापू के कान भरण लाग रही तै। ए बेटी, तू भीतर न चली जा। बड्डे बात करदे हो ना, तो बीच में नहीं बोल्या करे सै। बात ना कर दी, तू कान भरण लाग रही के? कान कोनी भरूं, तेरे लक्षण सै ना वो बताऊं सूं। के लक्षण कर दी छोरी ने? पवन, घणी मेर ना लेवा छोरी की। मेर मैं नहीं लूं, दूसरा कौन लेगा? हिसाब की मेर लिया करे है। नू तो देख मैं कहण के आई हूँ, या छोरी पूछे आई, किसका छोरा था वो? छोरी का हाथ लाने छोरा था? जिसका धोरे तू बैठी थी। की धोरे बैठी थी? वो पार्क में हाथ में हाथ घाली बैठी थी, कौन था वो छोरा? कौन था? कोई और होगा, देख लिया होगा तुमने कोई और है। देख ले। तो ठीक है, कोई और देख लिया होगा, उस छोरी सर पर चढ़ रही। ना बैठ सकदे। पवन, इतनी उम्र ले बड़ी अच्छी कोनी, मान जाओ थामी। ये बात हमने से देंगी पाछे। मेरी बात सुन, सुथरा ढाला और तेरा घर सै, और न्यू आवे ना, तो आने की जरूरत कोनी मेरे घर। अच्छा। और के? या बात होगी कई बे? या बात मैं तो अपनी करके आई सूं, अर या दूसरे की ना सै, या किसी म्हारी अपनी सै। बाबू, अपनी होंदी ना, नू आग ना लगांदी आ। और के? फिर आई कोई बोलने का। लाग रही किमे किमे। देख पवन, मैं तो चली जाऊंगी, कोई बात कोनी, फिर तो हमने बाद में पिछताना पड़ेगा। अर छोरी के कपड़े, इसने ओढ़न पहरन का तो ढंग सिखा दो। ताई, मेरे कपड़े तै क्या एलर्जी है तने? तेरे लिए छोरी तो पहरा देता है। बेटी, इज्जतदार घराने की बेटी ओढ़ ओढ़ कपड़े ना पहरया करे सै। एक बात तो बताऊं अभी, कपड़े अगर रुपये लागे हैं, फ्री में कोनी आंदे, समझ में आएगी? और तू रहेगी अनपढ़, तने ज्ञान तो सै कोनी। देवर, इन रुपया ने ना किते ठीक ठिकाना लगा ले, नू बेकाम के फजूले ना लगावा ने। अक दुनिया देखा तो हंसे। एक बात बता, जब बालकां ने उड़ावा पहरावा नहीं गए, तो रुपये के काम आए? किस खातर कमावा? हाँ। फिर ये ओढ़ ओढ़ कपड़े पहरान खातर कमावा? जान है क्यों? है? मेरे बाबू ने दिक्कत कोनी, थारे के दिक्कत होवे है? ना बेटी, बाबू ने एकला ने दिक्कत कोनी होवे, जिद होवेगी ना तो सारा कुणबे ने होवेगी। खादे पींदे सुहांदे कोनी, मन्ने बेरा लाग लिया। तो अपना काम कर लिया करना था, या जद दे। हुआ खाम या छोरी ना बोल दी, ये थारे सिखावड़े लक्षण बोलण लाग रहे मैं सै। तो इसी शिक्षा दूंगा, ठीक है? तू तेरा कर ले कि मैं ठीक सै, सिखा ले तो, पाछा पछतावेगा। बस उलाहना ही देना आई थी। पाछा ना कहिए घर कुणबे ने किसे ने भी। कोनी आंदे तेरे तो। बड़ जिए फिर भीतरे। ओ, बड़ जावांगे। आई सै। ठीक सै। चल, चल, तेरी सलाह की जरूरत कोनी हमने। अच्छी का जिद माँ भी मारण आवे। और मारण आवे। जा बेटी, चाय बना ले, दिमाग खराब करके चली गई यार, खामखा में। आई सै प्रवचन देण खातिर। कितनी बार हो गई, आया क्यां तै कोनी। आ तो गया। हाँ तावली बोल, क्यां खातर बुलाया तन्ने मैं? क्यां खातर बुलाया है? तन्ने बेरा ना क्यों बुलाया मन्ने तू? बोल भीगी, कोई और देख लिया गाल में, पिटवाओगी खामखा। बोलण की बात या है, आज सै मौका, भाजणा है आज की रात। वा बात तो ठीक सै, इब न्यू बता मन्ने के करणा है? करणा के है, नींद की गोली मंगाई थी, ल्या देवे। ले। ठीक सै, आणा कड़े है? तू बता कड़े आणा है, तू कड़े सिखा जाएगी? मैं बताऊंगी, सॉरी। या डोली ना है, इस तै पीछे कूद के चलांगे। और आज ये रात नै याद तै, मन्ने बहुत डर लाग्या न्यू। ठीक सै, फिर आ जाओ, तो जाऊँ मैं। हाँ जा, मैं देखते हैं। तोली बैग ठा ले, तोली। तोली ठा ल्या। आराम तै बोल ले, मरवावैगा, ले आऊं। ले बैग दे तोली। इब के करणा है? इब के करणा है? सवेरे कोर्ट खुल दे सादी, अरे मेरे दोस्त के घरां डटांगे। बात करके आ रहा है? हाँ। रख लेगा? चाल। चल फिर। पवन चला गया भाई के ना। पवन। भाभी, जिसका डर था वो काम हो गया। पवन, न्यू ना करे। भाभी, तू ठीक कहा करती। पवन, आपणे तो ठीक ए कहा करैं, गलत ना कहा करैं। गलती आपणी ए रही सै, बालकां की कोई गलती कोनी सै। भाभी, मन्ने तेरी एक नी मानी, समझाण की कोशिश भतेरी करी तन्ने, या भी तो बेटी होगी। पवन, मन्ने तो थारे कानां में कभी काढ़ी थी, मखा ध्यान कर ल्यो छोरी कानी, ध्यान कर ल्यो। भाभी, सारा टाइम पर हमने सुणाई कोनी करी। सारा कसूर मेरा है। इब पछतावा करणा तो किम्मे कोनी होवै। इब तो अपणा आप नै संभालो, भाभी, ढेठ राखो। मन्ने के कसर छोड़ी थी मेरी बेटी के लाड प्यार में? सब किमे तो आगे ही आगे ल्याया। और उसने मेरे घर के करी देख ले, काला मुंह करवा दिया, किते बैठण जोगा कोनी छोड़ा भाभी मैं। के बना तो, इज्जत तो सारे की गई है। तम ही कहो थे ना, अक मेरी बेटी है, मन्ने संभालनी है। मन्ने कही थी, मखा थोड़ा ध्यान दे ले भाई। बालक नै उढ़ाण पहराण का शौक होया करे है, खुआण पियाण का होया करे है, फिर इतना भी नहीं अक जमाए छूट कर दे बालक की। भाभी, मन्ने सोचा करता, अक बिना माँ की बेटी है, किसी चीज तै ऊणी ना रह जाए, सब किमे आगे ही आगे ल्याया। मेरी या गलती है के? पवन, गलती तो थारी किम्मे कोनी, गलती बस इतनी है, हद तै ज्यादा छूट दे दी थमने। भाभी, ठीक है, मैं किमे बेटी पे घणा ही भरोसा करूँ था, आज सारा भरोसा मेरा चकनाचूर कर दिया। देवर, भरोसा तो करया सै, स्याणा माणस नै कही है, बेटी नै तो ले जामदी नै अर बहू नै ले आंदी नै, जिद बात बण्या करे है। अर मन्ने कही थी, बिना माँ की सै, थोड़ी संभाल घणी करणी पड़ेगी थमने, अर थमने तो जमाए कोनी करी। भाभी। इब रोई किमे सारा कोनी। ठीक है, इब पछताए के होवै, जब चिड़िया चुगी खेत। भाभी। हाँ पवन, आ जा, बैठ जा। के कहो थे? कहूँ के थी पवन, देख देख के डर लागण लाग्या, जमाना आ गया बुरा। अर मैं न्यू कहूँ थी, छोरी का कोई रिश्ता रास्ता देखणा है। भाभी। स्याणी हो रही, देख आओ। किसी बात करे है? मेरी बेटी ने मेरे ती धोखा दिया है, फिर इस बेटी का कन्यादान धूमधाम तै करूंगा, दुनिया देखेगी, तू चिंता ना करे। या मेरी बेटी है, तेरी कोनी। लाडो। हाँ चाचा। मेरी बेटी चिंता ना कर, तेरा बाप मरया है, तेरा चाचा जीवै है, अर मेरी बेटी ने मेरा काला मुंह करवाया है ना, मैं न्यू कहूँ यो काम तो कोई भी ना करे। पवन, बीती बातां नै याद करै कोई सहारा कोनी। Our मैं न्यू कहूँ थी। हाँ भाभी, के कहो थी? न्यू कहूँ थी, एक छोरा सै, अर नंदू नै जिक्र करया था मेरे आगे। अर थम देख आओ एक बार, निगाह में काढ़ आओ, किसा के सै। भाभी, किसी बात करे है? देख आओ, मैं तो राजी हो जाऊंगा। मुश्किल तै मौका मिला है अक मेरी बेटी का कन्यादान करूं। ठीक सै देवर, थमनै देखणा सै, और हमनै कौण दिखै सै आगे पाछे। भाभी, थारे बिना मेरा कौण है? चाचा, न्यू ना बोले, हम रहे, मैं तेरी बेटी तो हूँ। पवन। भाभी, छोरी ने देख कोड बड़ी बात कह दी। ठीक कह सै, हम के पराए सां, थारे अपणे तो सां। भाभी, अपण्यां नाम ना लेवे, अपण्यां तो धोखा दिया है मेरे ती। देवर, इन बातां नै बार बार मैं याद करी तो मन काला ए करण आवै है, कोई आणी जाणी कोनी। ठीक है। चाचा, मेरी एक डिमांड है। हे मेरी लाडो, के डिमांड है तेरी? बोल। चाचा, जब मैं विदा हूँ तो तू विदा करेगा मन्ने। मेरे सिर पे तेरा ही हाथ होना चाहिए। बस मेरी लाडो, बस, इतना प्यार मेरा बर्दाश्त कोनी होगा। ना चाचा, न्यू ना करे, रोवे ना चाचा। बस पवन, न्यू ना करे ना। या भी तो तेरी बेटी सै, या के दूसरी थोड़ी सै। अर बेटा, और के मांगणा चाहवै, तेरा चाचा वो भी ले आऊंगा। हाँ चाचा, एक डिमांड और है मेरी, जब बुरा ना मानो तो कहूँ। हे मेरी लाडो, बुरा क्यों मानूंगा? मैं तो 100 साल और जी जाऊंगा। बोल। चाचा, जब मेरी शादी हो और फेरे हो तो मैं हरियाणवी कल्चर में शादी करूँगी। हरियाणवी कल्चर? हाँ चाचा, दामन कुर्ते में ब्याह करूंगी मैं, और छोरा जो है धोती कुर्ता पहर के आना चाहिए। चाचा, मैं पढ़ी जरूर हूँ, लेकिन मैं अपनी संस्कृति ने ना भूलूँ। भाभी, एक तो ये तेरे संस्कार हैं, अर एक वो मेरे संस्कार थे। हाँ चाचा, ये मेरी माँ के ही संस्कार है। तू अपणा आप ने कोसे ना, वा जो करगी वो करगी। पवन, देख तेरी बेटी कितनी समझदार है अर कितनी स्याणी स्याणी बात करण लाग रही है। अर थाम ए माड़ा मन करण लाग रहे हो। ठीक सै भाभी, मन्ने न्यू बता दे, जाणा कद सै? पवन, जाणा कद हो था? आज ए जाणा सै। भाभी, मैं तो न्यू सोचूं हूँ अक जमाई ने जाके एक बार देख लूँ। ठीक है भाभी, मैं चलूँ। एक बारी चाय बना ल्याऊँ सूं देवर, भाभी, पी के चले जाइए। किसी बात करे? मैं ल्याऊँ बना के चाय। ए मेरी लाडो, चाय कौन पीवेगा? मेरी लाडो के पीले हाथ करके फेर ए चाय पीवांगे। जिसके स्याणी बेटी हो ना, उसने नींद कोनी आया करे। ठीक है भाई, मैं चलूँ। ठीक है देवर। पवन, देख ले भाई, यो तो छोरा का बाप सै। राम राम जी। राम राम जी। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, अपनी सुनाओ। दया जी। दया तो जी ऊपर लगी हो है। मैं न्यू कहूँ था, एक बार छोरे ने बुला देंदे तो। राकेश, बुला ले भाई छोरा ने। हाँ, बुलाओ भाई। हाँ। कुलदीप है, ओ कुलदीप है। हाँ पापा। आ एक बार देख लो जी, यो है छोरो। भाभी, छोरा तो ठीक सै, लांबा ठाडा, ठीक सै की, खूब दाऊ सुथरा सै। बेटा, मैं न्यू कहूँ था, देखूं तो सारी बातां खुलासा होए। खुलासा होए रहा। हाँ। बैठ जा बेटा। अच्छा, बैठ जा, पहले तो बैठ जा, कोई हाँ, बैठ जा, जल्दी बैठ जा। आजकल तो बैठे जा है, पहला टाइम तो। कोई बात नहीं। अच्छा बेटा, मैं न्यू कहूँ था, जो तू नौकरी लाग रहा, पक्की है ना? हाँ जी, पक्की है। चलो, न्यू है जी, अनपढ़ आदमी है, थोड़ा ज्ञानी सा ना, है। ना, वो तो जरूरी है। जी, पूरी बात गाँव पूछो, सारी चीज पूछो जी, कोई बात। तसल्ली करो, पेटो भरो। क्यों चौधराण? हाँ, ठीक बात है जी। चौधरी साहब है। हाँ जी। और तो सारी बात ठीक है, छोरे की नौकरी पक्की है, लांबा ठाडा भी है। हाँ जी। फिर मैं न्यू पूछूं था किमे बेटा मांग मूंग तो ना सै? ना जी, म्हारी कोई मांग कोनी और म्हारे घर में मेरे पापा की चाल है। चौधरी साहब, किसी बात करण लाग जाओ? मेरा बालक है, वे संस्कार कोनी दे राख्या। हमने कह दी ना, वा फारिग है। और मांग करी के भरे, मिला है कि भाई, लगाइए। हाँ जी, मांग करी के किसका घर भरे? घर तो कमाई भरेगा। चौधरी साहब, और तो सारी बात ठीक सै, रिश्ता बाद में पक्का होगा, पहले एक चाय ल्यो जी एक बार। चलो ठीक है, चाय तो तमने खामखा बनवा दी। ना जी। ले कोई बात नहीं, पी लेंगे। और चाह की तो कोई वो इच्छा ही कोनी थी जी। चौधरी साहब, या गुड़िया कौन है? चौधरी साहब, या मेरी छोटी बेटी है। जी, वो बात अधूरी रह गई थी। हाँ, बताओ जी। मैं न्यू कहूँ था जी, रिश्ता होण तै पहले एक बात बताऊं कि म्हारै छोटी सी टुक है। क्यां की जी? पवन, किसी बात करे है? कोई बात कोनी जी, जो भी बात है आप खुल के बताओ। जी, जो इनके नाम की बेटी थी ना, हाँ जी। वा जी बालक बुद्धि थी अर घर तै पाट आगी। इनका कहण का मतलब यो है, काल नै कदे थमनै उस बात का बेरा पटै अर इस बेटी नै दुख हो जा, तो हाथ जोड़ के हम तो थारे तै या ही दुआ करां जी। म्हारी बेटी के संस्कार बहुत बढ़िया हैं। ना जी, इसी बावली बात ना करो। और मैं बताऊं जी आपने, या तो देश में सब में मरनी, इसमें थारो के कसूर है? अर किन टाबरां को कसूर है? न्यू है जी, खुलासा होणा जरूरी है। तड़कै बालक नै दुख हो जा। आपकी बात सही है जी। हम रिश्ता करण तै पहले अपनी सारी खोल बांध करां हां जी। और जी एक देखो, थारे तै किम्मे लको कोनी। भाभी। घर बरगी बात सै अपनी, तो न्यू कहा करें, दो घर जुड़े हैं तो सच्चाई के डगर पर जुड़े हैं। सात पीढ़ी की बेल लागे। आपकी बात जमा सौ की सौ है जी। लेकिन इस बात पे देखो जी, एक तो दुख है, वा छोरी काम गलत करगी, लेकिन अपने रिश्तेदारी में ना कोई भेदभाव, कोई फर्क नहीं मिलेगा आपने कदे भी। चलो जी, हाँ। मन का बोझ हल्का हो गया। एक बात और रहगी जी, छोटी सी। मेरी लाडो की एक इच्छा है, अगर छोरा म्हारे घर आवे ना, तो धोती खंडका में आवे। चौधरी साहब, धोती खंडका में? हाँ जी, म्हारै जो गुड़िया है ना, पढ़ी लिखी है, मगर इस धरती से जुड़ेड़ी। न्यू कहे अक चाचा, जो अपने हरियाणा के कल्चर, जो संस्कार थे ना, मैं उसे संस्कार, उसे कल्चर में ब्याह करवाना चाहूँ। अच्छा जी, या तो बहुत बढ़िया बात है। लड़की ने बहुत अच्छे संस्कार दे रखे हैं। पर न्यू है चौधरी साहब, मैं भी एक बार छोरे ने बूझ लूँ। बेटा कुलदीप है, बता भाई, तेरी के राय है? पापा, मेरे तो कोई एतराज कोनी, जो आपने ठीक लागे ना, वो करो। पापा, या तो बहुत बढ़िया बात है कि वा अपनी संस्कृति तै जुड़ रही है, और हम भी बालकां ने या शिक्षा देवां स्कूल में कि अपनी संस्कृति ने बचा कर रखो। देखो जी, छोरो भी जमा खुश है। आज थारी या बात सुन के मेरी खुशी को तो कोई ठिकाना ही कोनी। चलो जी, बड़ी अच्छी बात। जी। और जी, मैं कहूँ थी, बिना बाप की बेटी है जी, लेण देण नै म्हारे धोरै किमे कोनी, एक छोरी है, वा थारे घर ना आए जागी। आपने एक बात बताऊं जी, छोरो पढ़ लिख के मास्टर लाग रही है, ठीक है, छोरी पढ़न लाग रही है, भगवान की दया तै इस घर में कोई कमी कोनी जी। जो भगवान मन्ने दे राख्यो है, मैं बहुत खुश हूँ। बस जी। अच्छा चौधरी साहब, बढ़िया। देना लेना तो कौन बड़ा हुआ है? ना जी, ठीक है। ये 20 नूहां की कमाई, या ही फला पाएगी। ठीक है चौधरी साहब, चलां। ठीक है जी। जो रिश्ता पक्का हमारी तरफ से। जमा पक्का, ठीक है। ठीक है। ठीक है। अच्छा जी, और कोई गलती सलती हो तो माफ करियो, हैं? किसी बात करो चौधरी साहब, गलती तो पहले। ठीक है। ठीक है। अच्छा जी। राम राम जी, राम राम। राम जी, राम राम। आ जाओ बेटा, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। ओम सूर्य देवता, ओम गणपति देवता, ओम विष्णु देवता, ओम आदि पार्वती देवता, ओम, ओम। जाओ भाई, कन्या को ले आओ भाई। ले आओ, ठीक है, ले आओ। जो जने इनको गीत गाते गाते टाबरां ने। गीत गाते। आ जा बेटा। गढ़ छोड़ रुकमण बाहर आई, सिरां पे फूल बखेरी। बैठ जा बेटा, पूरा। नाल मंगा लिया, नाल कोनी। पंडित जी, करो शुरू। चौधरी साहब, आपने मेरी मन की चाही पूरी कर दी। चौधरी साहब, थमने कही, हमने वो बात सही लगी। दबा ले भाई, मैं कट गया। एक्शन। वा बात हमने सही लागी। और आजकल ये लांचा लूंचा पैंट कोट चाल रहा है, के फंड है? देख, टाबर कितना सोहना लागे है। या बात तो ठीक हो चौधरी साहब, इन बातां ने के पहुंचे है। सही बात है। हाँ पंडित जी। हाँ। वो फेरे आला काम और करवा दियो। हाँ, करवा। है ना? या देख। चुन्नी मन्ने दे दो जी। हाँ, दे दो जी। ले जी। ले अभी। हाँ पंडित जी, करवा दो फेरे आलो काम। हाँ, लड़का लड़की खड़े हो भाई। डट जाओ। ले बेटा। ले भाई। ले गुड्डी, राधे। राधे बेटा कुलदीप, राधे। चौधरी साहब, ताली तो बजा दियो। परा दे बेटा, परा दे। शाबाश, शाबाश। चौधरी साहब, ईब ताली बजेंगी। ये तो ज्यादा बजेगी। हाँ। बैठ जाओ भाई, लड़का लड़की खड़े रहो और फेरे के लिए लड़का आगे आ जाओ। पहला फेरा। ओम ब्रह्म विष्णु देव, ओम ब्रह्मा विष्णु परम तत्शंकर देवा। पोती। हमने बुलाए भूरे भूरे, हमने बुलाए भूरे भूरे, काले काले आए री पसेरे, पसेरे ढाई सेरे री पसेरे। हाँ लाडो, इब आगे आ जा। हमने बुलाए भूरे भूरे, काले काले आए री पसेरे, पसेरे ढाई। चौधरी साहब, चौधरी गीत गावा, बुरा ना मान जियो। ना चौधरी साहब, कालो रंग तो कृष्ण भगवान को। बैठ जाओ। हाँ, या बात तो ठीक कहो हो। हाँ, फेरे संपन्न होए और लड़की का बाप कन्यादान के लिए आगे आ जाओ। चाचा, इसा माड़ा मन ना करे, मैं तेरी तो बेटी हूँ। कन्यादान कर दो छोरी का। चौधरी साहब, माड़ो मन ना करो, हिम्मत करो। भाभी, मैं तो इस घड़ी की बाट देख्या करदा। अर मेरी लाडो, मैं तो न्यू कहूँ, आज मैं फूलां कोनी समारया। बाबू! हे निरभाग, तू इस शुभ घड़ी में भी उरा आगी, हैं? तन्ने शर्म नहीं आई एक बार भी? अक उरा पाँ क्यूकर धरा है तो? चौधरी साहब, कुण है या? चौधरी साहब, या कौन है? या वा जिसने मेरी नाक कटवाई थी। कहने तो मेरी बेटी है या। फिर बस। भाभी, धक्के मार के काढ दे इसने। बस, बस, बस। चली जाओ उरे ते। डट कौन है? डट जा। मन्ने माफ कर दे। माफ कर दे? ए, क्यां की माफी मांगे सै तू? हैं? म्हारी इज्जत माटी में मिला दी, आज तू माफी मांगे सै? ताई, मन्ने माफ कर दे। इस शुभ घड़ी में तन्ने आणा जरूरी था के कंकाली तो? तू उरा आई, किते कुआ झेरा क्यों ना देख्या तन्ने? चौधरी साहब, कोई बात कोनी, बालक सै, कण स्याणा आदमी कही, सवेरे को भूलेड़ो जे शाम ने घरी आ जा ने, तो भूलेड़ो ना माने। कोई ना, बालक सै। चौधरी साहब, या बालक सै? मैं न्यू कहूँ इस ढाल के बालकां ने तो चौक में खड़्या करके मटिया तेल गेर के आग लगा दे। हाँ बाबू, मैं आग लगाण जोगी हूँ, लगा दे मेरा आग गेर के मटिया तेल। ना बेबे, न्यू क्यूकर आग लगा दे, खड़ी हो, तू मेरी बेबे है। इसी बेबे हो है? चाचा, कोई ना, गलती होगी। धीरज धरो थोड़ा सा। कोई ना चौधरी साहब, बालक है, कोई बात नहीं। नादानपण में ना उठा दियो कदम, होगी गलती। बाबू, इब तो माफ कर दे। हे मानुस, तेरे खातर के कोनी करया था मन्ने? हैं? के सोची तन्ने या? किते डूब मरे। पवन, कोई बात कोनी, जाण दे। अरे बेटी, या तेरी हालत न्यू किस तरह हुई? बाबू, वो ताई, मैं जिसके गेल गई थी, जो मन्नै लेग्या ना था, उसने और उसके दोस्तां ने। हैं? भाभी, इस गंद का मैं क्या करूंगा? इन्हें धक्के मार के काढ दे उरे तै। ना चाचा। न्यू किस तरह काढ दे धक्के मार के? ना, ना। इसकी हालात पे तरस खाओ, देख। इसने हालात हो रहे हैं इसके। जो करया है ना, वो इसका आगे आया है। और मैं इस बांस ने घरां को राखूं। चौधरी साहब। चौधरी साहब, मैं इतना बड़ा कोनी। डटो, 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 कोई बात कोनी। चली जाओ उधर। ना बेटा। कोन, कोन? ना, कोन, किते कोन जाओ यार। भाभी। ना चाचा, या किते ना जावे। तू मेरा बाप समान है। तमने मेरी और तन्ने मेरी बात माननी पड़ेगी चाचा आज। पवन, तमने इसने किते नहीं जाना। तमने मेरी कदे बात कोन मानी। हाथ जोड़ के कहूँ, आज तो मान लो। हाँ चाचा, तू मन्ने बेटी कह्या करता, तू अपनी बेटी की बात ना मानै आज? मेरी बेटी, तेरी सारी बात मान लूं, तेरी या बात मानण की कोनी मेरी लाडो, ना मजबूर करे मन्ने। पिताजी, एक बात मैं भी कहना चाहूँगा आपने। हाँ बेटा, बोल, के कहना चाहवै है? जै लड़की नुए भाजी गई ना, तो इनकी इज्जत नुए नीलाम होगी और नुए दोस्तां कन धक्के खा खा के आओगी ये। चौधरी साहब, कोई न, कर दो माफ, फिर भी बेटी सै अपनी। चौधरी साहब, के कहे, बेटी है? जै इसी बेटी हो है, तो मैं कहूँ कि ये बाप बिना बेटी के रह जा, और इस बेटी ने मैं आज माफ कर दूंगा। तड़कै और बेटी कदम ही उठावेगी, उन्हें के जवाब दूंगा? बिल्कुल नहीं। कोई कुआं जोड़ खोदे, मेरे घर में तेरे खातिर कोई जगह नहीं है। अरे भाभी, तू के कहती कि तेरी बात मन्ने आज ती कोई कोनी मानी, आज मान ले। आज जो तन्ने बात कही है ना, मानण की कोनी, मैं नहीं मानूंगा बिल्कुल भी। बाबू, मन्ने माफ कर दे, मैं पैर पकड़ूं तेरे। मैं तन्ने माफ कर दूं। बाबू, बाबू। चाचा। चौधरी साहब। कौन है? बाबू। चौधरी साहब। चौधरी साहब। कौन है? मनहूस, तू मेरा चाचा ने भी खागी। कौन? बाबू। चाचा। बाबू, उठ ले। चाचा, उठ ले। बेटा, तो चाचा को उठे भी कदे भी। ए निरभाग, सत्यानाशण, तू यो ए नाश करण खातर आई थी के आड़े? चाचा, के कहवै था, तेरा कन्यादान मैं करूंगा। इब मेरा कन्यादान कौन करेगा चाचा? कौन करेगा? उठ ले। बेटा, चाचा किसकी विदाई कर रहा था? यो तो आप ही विदा हो गया। कोई बात कोनी चौधरी, मणि तो बहुत बुरी है। प्रीति, खुद ने संभाल। लेकिन अपने के हाथ में है? कोई ना बेटा। बस बेटा, बस। संभाल अपने आप ने। भाई कुलदीप, इसी औलाद जाम जे तो बापां को तो यही हाल होना बेटा। हैं? हमारी पूरी टीम की तरफ तै आप सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, स्टोरी तो हमने देख ली, स्टोरी के बारे में ज्यादा कुछ बताने की जरूरत कोनी, फिर भी एक बात कहूंगा, अक धोती खंडका अर कुर्ता, दामन कुर्ता, इनमें अगर ब्याह करे तो देख लिया होगा अक के सुथरे लागे ये बालक। और स्टोरी में दिखाया गया कि एक बेटी के लाड भी करे गए, प्यार भी करे गए, और वह ठोकर मार के चली गई। तो इस स्टोरी में तो हमने न्यू देख लिया होगा अक कौन फायदा में और कौन नुकसान में। कोई भी माँ बाप अपने बालक का बुरा कोन चाहवे, और हर इंसान ने टेम पर सारी चीज मिल्या करे। थोड़ा वो कहा करे, सब्र का फल मीठा हो है, थोड़ा सब्र कर लिया करो। कोई माँ बाप बालक के लिए गलत कोनी करे, बस बालक अपनी जल्दबाजी में एक दो दिन का प्यार देख के ना और माँ बाप का ठोकर मार के चले जा है, माँ बाप रोंदा रह जा है। और वो बालक भी आखिरी में देख्या हो स्टोरी में, अक धक्के खांदा घर तै लिकड़ लिया, आगे बेरा कोनी उसका के हुआ के नहीं। इसी के साथ भाई पवन, एक मिनट भाई, एक बात मैं भी कहूँ यार, ये वीडियो तो देख ली है, लेकिन ये लाइक और कमेंट क्यों कोन करे? अरे सच, या बात तो हम भूल गए। आज करेंगे, इनने पूछो। ना। सादी बताइए भाई, किसी क लागी, इस वेशभूषा में शादी करी तो किसी को मजा आया था? चलो। बताओ भाई। हाँ। रे, या बात तो तने इस वेशभूषा में शादी करी तो तेरे किसा फील होया? साधारण तरीके ते जो भी शादी हो ना, उसकी ओड़ कोनी हो भाई, अपनी संस्कृति बची रहोगी। बिल्कुल। और धोती कुर्ता, दामन कुर्ता, जो भी ये पुरानी वेशभूषा है ना, इनने यूज करो और अपने पहनावे ने बढ़ावा दो। अरे एक बात और भाई, यो बाळक था, कुछ कहणा चाहवै था, उसके तै नहीं कह्या गया। मैं कहणा चाहूंगा, अक जो अपणे पुराणे संस्कार, पुराणे रीति रिवाज, उननै दबाओ ना, उभार के आगे ल्याओ। हाँ। बहुत अच्छे हैं। अरे पहले दूध दही का खाणा होया करता, यो म्हारा हरया भरया हरियाणा होया करता, और आज उसके गेल छेड़खानी करके नै के बणा दिया रै, अंग्रेज बणे हांडै हैं। पैंट पुंटा में किमे कोनी रह्या, आधे तै घणी बीमारी मोल ले ल्यो हो। मैं तो न्यू कहूँ, कुर्ते पजामे खुले पहरो और खुले रहो। और दूसरी बात, भाई नै कही है, अक वीडियो देख ल्यो हो मगर कमेंट कोनी करदे, कर दिया करो कमेंट। अरे किसे कलाकार नै किमे कसर छोड़ दी, उसके बारे में कमेंट कर दिया करो, अक आड़ै या कसर रहगी, ताकि अपणी सुधार कर ले। हाँ। आ जाओ और खड़े हो जाओ। हरया भरया हरियाणा। और वाह, शाबाश। देखिए, बाळक भी छोटे छोटे कुछ तो सीखण लाग रहे हैं। अरे मलंगो, थारै के हो रहा है, सीख जाओ नै। अच्छे संस्कार सै, अच्छी बात बतावां, नींद आण लाग जा है। अर किते को डांस करण आळी ओड़ सारे जाग जा। भाई, अच्छी शिक्षा लिया करो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।